मोटरसाइकिल लेके आया जामा अपने कोल ते पुछदे आ वीर होना ते क्या प्रॉब्लम है। हाँ जी वीरे क्या प्रॉब्लम है जी दसो। जी रात में स्टार्ट कराई। हाँ जी मैं किक मारी। ठीक है। किक मारी तो किक थल्ले हो गई। ठीक है। कर दी आवाज आने लग गई। आवाज आने लग गई है। करो स्टार्ट कराओ चेक। लो जी करो चेक। किक्के दी साउंड लागी करना चेक कराने करो चेक खोल लिया अपने की प्रॉब्लम निकली है। आज तुम समझाने जी ये किक शाफ्ट है जी। ये किक के उपर गरारी लगी भी होंगी है। ਇਹਦਾ ਇਹ ਸਪਰਿੰਗ ਹੈ ਜਿਹੜਾ ਇਹ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਨਿਕਲ ਚੁੱਕਿਆ ਇਹ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਨਵਾਂ ਆ ਗਿਆ ਏ ਤੇ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਕਰਦੇ ਆ ਫਿੱਟ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਟਾਰਟ ਕਰਕੇ ਚੈੱਕ ਕਰਵਾਉਣੇ ਆ। ਫਾਈਨਲੀ ਤਿਆਰ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਜੀ ਸਿਰਫ ਇਹ ਸਪਰਿੰਗੇ ਪਿਆ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਰਾਉਣਾ ਚੈੱਕ ਕਰੋ ਵੀਰੇ। ਲਓ ਜੀ ਕਰੋ ਚੈੱਕ। ਹਾਂਜੀ ਡਨ ਕਰੋ ਠੀਕ ਆ ਵੀਰੇ ਹਨਾ ਮਾਰੋ ਮੌਜਾ ਮੇਰਾ ਵੀਰ ਥੈਂਕ ਯੂ ਵੈਰੀ ਮੱਚ ਜੀ ਓਕੇ।